सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अब मंत्री सभे जैतन विश्वविद्यालय करतन लइकन से बात, सुनतन उनकर समस्या आ साथे साथे सरकारी योजना के देतन जानकारी। जम्मू कश्मीर में वैष्णो देवी यात्रा तत्काल रोक देवल गेल। आम आदमी पार्टी के सत्येंद्र जैन के पुलिस कैलक गिरफ्तार। रांची में आंदोलनकारी छात्र निकालन आभार यात्रा। वंदे मातरम में खाली दू अंतरा गौतन कांग्रेसी। पटना में राजद निकालल लोक भवन मार्च। हिरासत में लेवल गेलन विपक्षी नेता तेजस्वी। बकरी और मुर्गी पालन पर भेटायत 50 से 90% तक सब्सिडी। महुआ मोइत्रा पर भड़काऊ भाषण देवे के आरोप में गिरफ्तारी वारंट जारी कयल गेल है। कोलकाता के एगो होटल में आग लगे से 9 गो बांग्लादेशी नागरिक के है मौत के खबर। सभे बांग्लादेशी इलाज लेल कोलकाता अयलन हल। अमेरिका भारतीय चुनाव के कैलक खूब तारीफ। अमेरिका कैलक साफ जम्मू कश्मीर है भारत के अहम हिस्सा। सीरिया में अब्बू अल दुरूह एयरबेस पर इजरायली हमला। स्पेस एक्स रॉकेट जे चंद्रमा से टकरायल हल ओकरा चलते चंद्रमा पर 60 फीट चौड़ा और 3 मीटर गहरा गड्ढा बन गेलक। कच्चा तेल के दाम फिर से बढ़ गेलक है। केन्या में हेलीकॉप्टर क्रैश कैलक है जेकरा में 7 आदमी के है मौत के खबर। रूस ईरान के हथियार देलक है, ऐसा खबर आ रहा है। गया जी के प्लेटफार्म नंबर 1 पर जल्दी लेल जाए मेगा ब्लॉक। गया नगर निगम में ORS के 3200 रुपया के पैकेट 6000 रुपया के हो गए कागज पर। भोरे के मनसा गांव में एगो युवती के लाश फंदा से लटकल भेटायल। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत श्रीलंका के पहिलका टेस्ट मैच 165 रन से हरा देलक। भारत के तरफ से स्पिनर मानव सुथार झटकलन 10 विकेट। सुब्रोतो कप में मेघालय चंडी के 2-0 से हरा देलक। हॉकी विश्व कप में भारत पाकिस्तान के 5-3 से हरौलक। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।